जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप सब्बो झन के मोर नया ब्लॉग वीडियो म। आशा करत हों संगवारी हो, आप जम्मो झन स्वस्थ हो, मस्त होहू। हमन भी अच्छा हन संगवारी हो। तभी अभी सुबह तो मैं ह कपड़ा धोए संगवारी, तो कपड़ा सुखाए बर आए रहेंव संगवारी हो छत म। त थोड़ा से आप मन से गोठ बात कर लंव, अइसे कि जेन जेन नया आए होहू संगवारी हो मोर चैनल म, तो मोर चैनल ला सब्सक्राइब कर दुहू अउ बने रहो वीडियो म कंटिन्यू। वीडियो अगर अच्छा लगही त लाइक, शेयर, कमेंट जरूर करहा संगवारी हो, अउ मोर चैनल ला भी सब्सक्राइब कर लुहू, ताकि मोर हर वीडियो आप मन तक पहुँचत रहे। जो मन चैनल ला सब्सक्राइब कर रहे हो, ओमन तो ठीक है, जे मन नया हो मोर वीडियो म, ओमन ह मोर चैनल ला सब्सक्राइब कर लुहू, तभे तो मोर अब कुछ भाई अउ कुछ भाई बहन मन अच्छा अच्छा कमेंट करथे संगवारी हो, तो वो कमेंट के जवाब मैं वीडियो में देना चाहत हूँ, तेकर वजह से ज़्यादातर रिप्लाई नहीं करव मैं हा, तो सॉरी, ठीक है ना। मैं हा वीडियो बनाहूँ कि हमन पढ़ाई कहाँ तक करे हन अउ भैया का जॉब करथे, सब के मैं वीडियो बनाहूँ संगवारी हो, देखबे फिर डालहूँ, फिर वो खुद बताही कि वो का काम करथे। मया अउ दुलार हमेशा बनाए रखहू संगवारी हो, त मैं रोज नया नया वीडियो लाए के कोशिश जरूर करहूँ संगवारी हो। अउ आप मन ला का चीज़ म वीडियो चाहिए, वो भी आप मन कमेंट म बताहू, ताकि मैं ला सकूँ वो वीडियो ला आप मन के बीच। त अभी मोर कुछ कुछ काम बचे संगवारी हो, तो फिर वीडियो म कंटिन्यू बने रहू। फिर मैं हा मोर काम खत्म करके आप मन से जरूर मिलहूँ संगवारी हो, है ना। अभी होइस मोर काम पूरा संगवारी हो। ए दे शाम हो गए हे, त मैं अभी ऊपर छत आए रहेंव कपड़ा निकाले बर। ए दे बस त ऐसी आप बात कर लेथव कहिके। लेकिन कल जैसे ठंडी नहीं है आज, अतना टाइम कल ठंडी चालू हो गे रिहिस हे, आज नहीं लगत हे उतना ज़्यादा, नॉर्मल है आज। कल ज़्यादा ही रिहिस संगवारी हो। ए दे देखा हमर छत ला, ए दे पूरा सबके कपड़ा अभी सूखे नहीं है, सूख गए हे तो लेगे बर नहीं आए हैं अभी सब कोई। ए दे मैं आए हूँ संगवारी हो, तो अपन कपड़ा लेने घूमे तो मोर लहर के मैं घरी भी कर चुके हूँ, उधर का है संगवारी हो, ई हरे कुंड। कुंड। देखते हैं, बाल्टी धोए ल गे अंजा। मैं काली साड़ी बने धोबे। ए दे संगवारी हो, वही काम हमार मन के रोज रोज काय करे ला आथन हमन या? फूल ठंडा करे। फूल ठंडा करे ला। ए दुनो कोई बिचारी मन मंदिर साफ करथे, अउ मैं ह इकर मन संग घूमे बर आथंव संग। ए दे इमली के पेड़ संगवारी हो, खाए के मन लागत हे, लेकिन ऊपर नहीं चढ़ सकन हमन, न तोड़ सकन। ओ दे गिरे किथे एक ठो, दू ठो, के ठन गिरे बहिनी? दो तीन। अरे बहुत से गिरे हैं, बिना, बिना, बिना। पा गेन संगवारी हो, मन लागत कहात रहेन, तेकरे सेती मिलिस हे आन दिन, लेकिन नहीं दिखत रहिस ना। नहीं, कल भी देखी तेरा नहीं। इमली, अपन अपन ला दिखाओ इमली ला। चल धोबो। दिखावा ना। ए दे, अनु तोर ला दिखा। इही ज्यादा पाए हो, अकेला खावत सब ला देखा था। धोबो त खाबो। पानी साफ ही ना। ओती से ठीक है, छे साइड के हा। ओडान कुछ ज्यादा कच्चा। देख, देख, काई मन जमे हे। हाँ यार, हम देखत नहीं रहेन, ध्यान नहीं देत। त मोल खुदे नहीं आए बहिनी। ए दे, इमली धोआ गे। कोई ना पस तीखा। घर आ गेन संगवारी हो। ए दे, अभी तक से मैं इमली ल धरे हूँ, खट्टा है कहिके, नमक म खाहूँ कहिके। ओमन खा भी डलिस, मैं खाएच नहीं हूँ। अभी तो नल खुलने वाला है, तभी मैं पाइप ला फैलाहूँ संगवारी हो। पाइप ला फैलाए के बाद मिलथन फिर, ठीक। संगवारी हो, पाइप ला फैला रहे हो, वहाँ टंकी तक गए संगवारी हो पाइप हा। अभी नल खुलने वाला है। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज की वीडियो ला यही में एंड करत हन। अउ सब झन ला बाय बाय, गुड नाइट, राधे राधे।